Hello, hello. चालूच। Hello. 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 सांभळो प्यारे भाइयो, आजेरो कार्यक्रम स्वर्गवासी गणेश जेसा नाईक पवार, ई मार नाना, ये मार नाना देवाज्ञा वेगी जेन आज 12 महिना वेगेच। आणि 26/11/2024 ये दन बापू सेन छोडन चले गो। नाती पोत, गण गोत, घर परिवार आणि तांडेवाळेन सेन छोडन चले गोच। आणि ओर नामेरो आज प्रथम पुण्यतिथीरो कार्यक्रम। वा। सेवा भाया जेता भाया सामकी याडी जगदंबा देवी। सेन हारो भर कर वसंतराव नायकडा। अरे वा। संत ईश्वरसिंग भगवान। हा वा। सेन प्रार्थना करूचू, मारे बारकासे कार्यक्रमेम सुरुवात करूचू। वा, वा, वा। करू प्रार्थना सेवालालेन, आई वाळेन, धुरी वाळेन, भाया जो रे मारे भजनेम, तू आताणीन लगा भजनेन पार। सेवालाल भगवान की जय। जेता महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। गुंडा बापू महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन भला उपमारी भाव आवे। ए बोबलवाळी भाव आवे। उबरा छोड तारी नजर दिया जो है। ए बोबलवाळी भाव आवे। तोन हाक मारू मरीवाळी भाव आवे। उमरी छोड तारी न जलदी आजो आहे। हे उमरी भाव आवे। तोन हाक मारू जलमेवाळी मावे। हे, हे। पैदा कर। करतानी भजन बोलाई। ए बोलाय वाळी भाव। अरे भाई वा। चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। वा। सेवा भाया जेता भाया सामकी याडी जगदंबा देवी। अरे वा। देखनी भाऊ। हा वा। सेवा भाया पेलो गण लीधो। हा, लीधो। पेलो भजन लीधो। अरे वा। काई केलागो? हा, काई? तोन हाक मारू सगुणा मावेली। वा, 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 वा। रजा रकाड मेरी माया। अरे वा। कारण सेवा भाया बिना देव छेनी। हा, छेनी, छेनी। वो पेवरा बिना काशी छेनी। हा, छेनी रे। हा, ये भजने बदल मन कनेती प्रेम द्यावळो मारो दादा जोरसिंग रामा राठोड, ये बापूरो समधी, ये मार दादा समधी 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। अरे वा। कारण सेवा भायान वंदन करू लागच। हा वा। वो रामरायान वंदन करू लागच। हा, करू लागच। कारण भजन काय केवच? वा। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी र। वा, वा। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। ये भजने बदल, हा, मन कनेती प्रेम द्याळो हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज। हा, ये मार गुरुवर्य सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। हा, इंदू साथोसाथ तुषार राठोड, ई मार भाई, हाव, ये बापूरो पोतो, ये मार भाई सामती 201 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। काई केलागो? अरे वा। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। हा, रामराया भायारो अवतारी। अरे वा, अरे वा। वंदन करू लागच। हा, करू लागच। सेवा भायार अवतार वेन चलेगोच। अरे वा, अरे वा। भजन काय केवच? हा। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। हे, हे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। हे पुतळा याडी रे बापू आयो उदरेमा। वा, वा। सारी जगेमा बापू नाम करना। ऊ वेगो अवतारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। पुतळा याडी रे बापू आयो उदरेमा। वा, वा। सारी जगेमा बापू नाम करना। हा, हा। काई केलागो? वा, वा, वा। सेवा भाया। हा, वा। धर्मणी याडीर उदरेम आयो। आयो, आयो। पण रामराव बापू। अरे वा। वो पुतळा याडीर उदरेम आयो। हावनी। सेवा भायार अवतार वेन चलेगो। हा, चलेगो, चलेगो। जीवतो देव वेनताणी चलेगो। अरे वा। तरी गोरमाटीन मेळ छेचा। हा, मेळ छे। हाय तो बकम साधू संत वेगे। हा, वेगे, वेगे। साधू संत। हा, खूप छ। विचार करेर गरज छे। वा, वा, वा। हाव। हाव। अन बकम साधू संत जेलेम जान बेटे रेच। बेटेच, बेटेच, बेटेच। पण असो संत। अरे वा। देखनी? वा। घणे साधू संत वेगे रे जगे। ए हा। वा, वा। आहा। आहा। बापू सरीको संत लाभेनी तमेना। ऊ तो वेगो ब्रह्मचारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। अरे भाई। रामराया भायारो अवतारी रे। हॅलो, आवाज द्या। काई केलागो? वा। घणे साधू संत वेगेच। वेगे, वेगे। जगेम बकम साधू संत वेगे। अरे वा, अरे वा। पण बापू सरीको संत लाभेनी। हा, लाभेन, लाभेन। हावनी? वा। जना सेवा भाया स्वर्गेम गो। हा, वा। जना सेवा भाया। हा, स्वर्गेम गो। स्वर्गेम गो। वा। जना सारी लोकुन केन चलेगो। हा, केन चलेगो। पुरे गोरमाटीन जतान के दिनो। अरे वा। काई केलागो? हा, काई? ए गोरमाटीयो। वा, वा। म जारो छु। हा, जारो, जारो। पण होटो। हा, आयेवाळो छु। आयेवाळो छु। अरे वा। आणि आन बी चलेगोच। हावनी। तरी मेळ छेता। छेनी, छेनी। कारण भजन काय केवच? वा, वा, वा। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो। हो, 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 हो। स्वर्गेन गोतो अन होटो। मोटो भाऊ कोतो तोन खतराक वेगे सा। बाबा। खतराक वेगे सा। गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल। होटो भाऊ कोतो। कोतो अन होटो भाऊ कोतो तोन खतराक वेगे सा। बोल, बोल। खतराक वेगे सा। गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल। जगदम याडी तोन फसाई। वा भाई वा वा। स्वर्गले जान तोन मेली आई। बोल, बोल, बोल। जगदम याडी तोन फसाई। वा, वा, वा। स्वर्गले जान तोन मेली आई। आहा, हाला। कना आये छी रे बाबालाल। गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो भाऊ कोतो। स्वर्गेन गोतो अन होटो भाऊ कोतो तोन खतराक वेगे सा। ए पिला। खतराक वेगे सा। गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल, गुरु रो देव सेवालाल। मन तो वाटो बापू। हा बा। सातबारा कोरो। हा, कोरोच जावच काय वाटतो। पण छेई चा। छेन, छेन, छेन। नाम पण वड धुतीच। वा, वा। हा। वा रे वा। जसे वडे पर्यावर फळ लागच। हा वनी। वसे झाडे पर्या पिसा लाग मेले जात। हा वा, हा वा, हा। मन मालम छ नी। मालम छ तो। मार नाना रोज गामच। वा, वा। हा। हा वा। हा। ये भजनेबद्दल हरिभाऊ पवार, ये बापूरो भाई आणि मार नाना समजे 51 रुपया सप्रेम धन्यवाद। इंदु साथोसाथ दत्ता गणेश पवार, ये बापूरो छोरा। वा। हा, ये मार मामा समजे 101 रुपया सप्रेम धन्यवाद। इंदु साथोसाथ, हा, सिंधुबाई पंजाब राठोड, ये बापूर छोरी आणि मासी समती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ सुरजाबाई पंडित आडे, ये मार फुफी समती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ कोण रेगोच का जी? हा, सकरुबाई हरिभाऊ पवार। हाव, ये मार नानी, ये मार नानी समती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। वा, वा, वा। हा, हा, हा। अरे हाव। ला, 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 ला। नीलाबाई पांडुरंग राठोड, ई मार नानी। अरे वा। आणि ये बापूर भेन, ये मार नानी समती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। अनुसया जोरसिंग राठोड, ये मार दादी समती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। उमराव, हा, मळगी म्हणा, मळगी। हा, हा, हा। काय नाम केलं मालमच काय? हा। उमराव राठोड उषाबाई। उदे। आप काय मातो फोडलो काय? हा, वनी। हाव। उषाबाई उमराव राठोड। हा नो। ये मार नानी समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। अजी कोई रेगस का? हा, रेगस, रेगस, जो अंग। 51 छ काय? हा, विमलबाई कैलास राठोड, ये मार दादी समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ जोरसिंग रामा राठोड, ये मार दादा समती, ये बापूरो समधी, ये मार दादा समती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ, हा, शंकर पवार पोलीस पाटील, ये मार नाना समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। हा, विजय राठोड, इंदु समती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। लायके सोयती पातच पकड। बायजाबाई पांडुरंग पवार, ये मार नानी समती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। हा, दुर्गाबाई लक्ष्मण राठोड, ई मार याडी, ये बापूर नानकी छोरी। हा, इंदु समती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, सरस्वतीबाई गणेश पवार, ई मार नानी आणि ये बापूर धर्मपत्नी, इंदु समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। जत्रा हेगी रे मा। जेवढी आजो मत ओवढी थांबतो। हा। जेवढी सांभाळायचं हम। इंदु साथोसाथ, हा, हरिभक्त परायण बबन महाराज, ये मार नाना आणि ये बापूरो भाई, ये मार नाना समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ सेजल धरमसिंग पवार, ये बापूर पोती, इंदु समती 51 रुपया। नाता महाराज, हा, ये मार मामा समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। सायली पवार, ये बापूर पोती, इंदु समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। शैलेश पवार, ये बापूरो पोतो, हाव, ये मार भाई समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हेगे काई? हा, हेगे, हेगे, हेगे। कोनी रे, पिसा के बरे घणो कोजो लप लप करत। जसे आंग जान दे की नी? हा, चावू छु दे। वा। एकदम देनी। वा, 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 वा। तोन मालम छे काई? हाव नी। गरम गरम खाडे तो मुंडो चूड जा। हा, वा। हा। काई के लागो? वा। स्वर्गेन गोतो अन होटो वाऊ कोतो। बरे बातोन कतराक वेगे साल। गोरूरो देव सेवालाल। शाबास। गोरूरो देव सेवालाल। हाव नी, हाव नी। देखनी? वा। जगदंब याडी तोन फसाई। स्वर्गले जाना तोन मेली आई। भाई वा। जगदंब याडी तोन फसाई। हा, भाई बोल। स्वर्गले जाना तोन मेली आई। ए बिना बोल। कन आये छी रे बाबा। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो वाऊ कोतो। स्वर्गेन गोतो अन होटो वाऊ कोतो, तोन कतराक वेगे साल। बोल, बोल। कतराक वेगे साल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। हा, दिलीप राठोड आडगाव, नंबर 1 रो झिलकरी छ। वा, वा, वा। हा। अरे वा। कलाकारच कलाकारेन साथ दिवस। हाव नी, हाव नी। युवा ध्याने मरे। हा, वा रे वा। हाव। इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। काई केला गो? हा। जगदंबी याडी तोन फसाई। हा, फसाई, फसाई। स्वर्ग ले जान तोन मेली आई। अरे वा। हा? हा वा। कसेन मेली आई? हा, कसेन? देखनी? वा। जना जगदंबी याडी सेवा भायार लारो लीधी। अरे वा। सेवा भायान केला गे, सेवालाल। हा वा। हॅलो। वाया करलं। वा, वा, वा। पण सेवा भाया केला गे याडी। हा वा। म्हणजे धरती परीर छोरी से भाया भाया कच। हा, कच रे, मन कच। भाई मानच। अरे वा। मना? हा वा। भाई महाराज म इंदुती काई वाया करे वाळो छ। हा वा नी। बस काई हो? काई? देखनी? वा। नसाबेन गोद भाया स्वर्ग लोकुमा। बोल भाई बोल। हा, हा। जोर से तारे भायार कर्मे मा। ए बिला बोल। नसाबेन गोद भाया स्वर्ग लोकुमा। हा भाई वा वा। जोर से तारे भायार कर्मे मा। हा, हा, हा। ब्रह्मचारी वेतो रे मारो। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो वाऊ कोतो। ओ, स्वर्गेन गोतो अन होटो वाऊ कोतो, तोन कतराक वेगे साल। वाह भाई। कतराक वेगे साल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। जात मार दिनी याडी सेवालालेन। वाह भाई वाह। छोडी आई याडी स्वर्ग लोकुमा। वाह भाई वाह। जात मार दिनी याडी सेवालालेन। आहा। छोडी आई याडी स्वर्ग लोकुमा। वाह, वाह, वाह। हा, सेवा भाया रोकी दी तू हा। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। ये भजनेबद्दल राजू पवार, ये मार नाना सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। थावडा दगडू राठोड, ये मार नाना सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ, हा, मन कनेती प्रेम द्याळो आणि कनेती पिसा पण देवच। सोग्या काई? हा, कोणी कोण जागरेचा? हा, सोवेस मत बापू। हा। बकम बादेम लागो जुए। काई छोडी? हा। धरमसिंग गणेश पवार। हा। ये बापूरो बेटा आणि मार मामा, ये मार मामा सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। काई के लागो? वा। जगदंबी याडी सेवा भायान पचा आता सेवा भाया के लागो। वा। सेवा भाया के लागो याडी। हा वा। मग धरती परीर छोरी से भाया भाया कच। हा, कच, कच। जन जगदंबा याडी वना। अरे वा। स्वर्गेर परी दिसाळेन लेगी। हा, लेगी, लेगी। पण सेवा भाया नसीबेम एक पण जोड कोनी येतो। हा, कोनी येतो, कोनी येतो। कशेन रे? वा, वा, वा। कशेन रे? अरे वा। वर नसीबेम तो ब्रह्मचारी रे रो। हाव नी। हा। वा। वो ब्रह्मचारी वेतो करन वोर नाम आबा अमर छ। अमर छ, अमर छ। वोरो नाम? अमर छ। आबा अमर छ। अरे वा। बस देखनी। हा वा। सेवा भायान जगदंबा याडी चाट मारी। अरे वा। काई कीधी? हा, काई? वन स्वर्गे मेल दिनी। वा, वा, वा। आणि हेटान ताई काई कीधी? अरे वा। देखनी। हा वा। डोकरी रो याडी रूप बदलाई। वा, वा, वा। धर्मणी याडी रे आंगणेम आई। आपीला। डोकरी रो याडी रूप बदलाई। आहा। धर्मणी याडी रे। सेवाला। गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला। स्वर्गेन गोतो अन होटवा उको तो। स्वर्गेन गोतो अन होटवा उको तो, तोर कतराक वेगे सा। ए भ्या। तोर कतराक वेगे सा। गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला। काई केला गो? वा। बस देखनी। हा वा। उत सेवा भायान जगदंबाडी छोडी आई। हा, छोडी आई। आणि हेट आणतान डोकरी रूप बदले। हा, डोकरी रूप लेली। हाव ने? वा, वा, वा। हेट आणतान डोकरी रूप बदलाई। हा, वा रे वा। सेवा भायावर वात कोण सांभाळ रो तो? हाव ने। हेट आणतान डोकरी रूप बदलाई। वा, वा, वा। बस देखनी। वा। सेवा भाया जन स्वर्गेम गोतो। हाव। जन जारो तो। जारो तो। जन सेन के दिनो। के दिनो। ए गोरमाटी हो। हाव। मार कन केनी मत आये दो। वा, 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 वा। मा पर या केरी जणी छेडी मत पडे दो। वा रे वा। सेन जतान के दिनो। के दिनो तो। पण हाई वात जगदंबा याडीन मालम येती नी। हाव नी। जन डोकरी रूप बदलान। वा। जगदंबा याडी धर्मणी याडी कन गी। वा रे वा। आणि वोन के लागी। हाव। ए, हाव। ए धर्मणी। वा, वा, वा। तू आता काई पाणी भररी छी। वा रे वा। तार सेवा भाया वोडी झाडे हेट मरण पडेरो छ। वा, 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 वा। बस तमच को याडी हो। वा। एकांदी बेटी बेटार वात जर हायनु कळगी। हा, याडी बापेन कळगी। याडी गच्च बेसेवाळच काई? हा, बेसेन, बेसेन। बेसेनी? वा। बस काई हो? हा, काई? होवती धाटी मार धर्मणी याडी। वा, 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 वा। सेवा भाया पर जाताणी पडी। बोल, बोल, बोल। होवती धाटी धर्मणी याडी। हा, हा, हा। सेवा भाया पर जाताणी पडी। वा, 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 वा। काई कुडी लपकी बाबालाल। गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला। स्वर्गेन गोतो अन होटवा उको तो। ओ। स्वर्गेन गोतो अन होटवा उको तो, तोर कतराक वेगे सा। ओ, बोल। कतराक वेगे सा। गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला, गुरु रो देव सेवाला। सेवा भाया चले गो। वा। हावने। हावने। पण सेवा भाया होटो आवच। आवच, आवच। कोण बलायवाळो लागच। लागच, लागच। कुरनाल महाराज सरीको। केर सरीको? तार सरीको। हावने। हाव, हाव। म बलारो छु। वा, वा, वा। म बलारो छु, जना सेवा भाया आवच। आवच, आवच, आवच। मार बारकीस गाडीन पार लगावच। वा, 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 वा। तोन एक वात के दो काय? कनी, कनी। मार बारकीसच गाडीच भाऊ। वा रे वा। जास्त मोठ छे। छेनी, छेनी, छेनी। दुसर ट्रक आमेले। हा, ट्रकच दुसर। दुसर काईच? ट्रक। ट्रक। हा, तार बारकीस पानटपरी। मार लुना, लुना। हा, लुना। हा। वा। मार लुनाच आकाळेती झोकझाक देखन चालत। हा, साईटे साईटेन चालत। हा। हा, वा। म जर उंद माई, म्हणजे लोक कच नी। हा, वा। हिचुकीडाम हात मत घाले। न घालणो, न घालणो। हिचुकीडा काट खावच। वा, वा, वा। हा। वा, वा, वा। एकडी एकडी ती चालू छु। वा रे वा। टरकेम घुसुनी। वा। हावनी। वा। कारण सेवा भायान बोलाय, सेवा भाया आवच। आवच, आवच, आवच। हे भजनेबद्दल हा, सावित्राबाई गणेश पवार, ये बापूर धर्मपत्नी आणि मार नानी, ये मार नानी सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। आवच नी। वा, वा। सेवा भाया आवच, वोन बलावाळो लागच। लागत, लागत। वोन बलावाळो लागच। जन मार दादी गीत लिदी गीत। हा, लिदी। मार दादी। हा, वा। तमेन वाटरो बेटा। आहा। मार दादी, तार दादी आज बेटेरी। हा, वा। काई लेनी। काई लेनी, मग काई दादी कोनी केरो। हा, वा। मार पेनार दादी गीत। पेनार दादी। तम तो गिदी लोनी न हुगी लोनी। आहा। हा, अब गाना खपवास बापू। गाना, गाना, अन गाना। गाना भी सादाच काई। हा, वा। मुझसे शादी करो। अरे हो। हो। बापू ढोलक्या। ढोलक्या तो टाईटच। हावनी। वा। काई लच? वा। गाना खपकास। वा रे वा। तमार पेनार दादी गीत लिदी याडी। हा बा। काई केलक मालम छ? हा, काई? सेवा भाया बोले आबाळ करत, सेवा भाया बोले आबाळ करत। सेवा भाया बोले आबाळ करत, सेवा भाया बोले आबाळ करत। सेवा भाया बोले आबाळ करत, सेवा भाया बोले आबाळ करत। सेवा भाया बोले आबाळ करत, सेवा भाया बोले आबाळ करत। तू तो जगदंबा बोले वीज कडक, अरे गोरूर बीमारी होटो सरकच। बाबा। गोरूर बीमारी होटो सरकच। ए जगदंबा बोले वीज कडकच, अरे गोरूर बीमारी होटो सरकच। भाई वा, भाई वा। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। ए सेवा भाया बोले आबाळ करत, सेवा भाया। जगात बोले वीज कडक। मारे गोलूर बेमारी होटो सरक। हा, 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 हा। मारे गोलूर बेमारी होटो सरक। मग केला कोनी? वा। सेवा भाया आवच। आवच। पण बलायवाळोच आवच। आवच नी। नाहीतर आपण हाव। पावशेरी खपका द्याचा। हाव। आणि केवाचा। केवाचा। आजो। आहा। आजो रे भाया पवराती। कसे? बायलर खाय नाही। हाव नी। आजो। वा रे वा। आजो रे जेता उमरी। हाव। काटर पिये नाही। कसे नाही? आहे नी। आहा। पण बलायवाळो लागच। वा, वा, वा। मार दादी गिदेम केलागी। हाव। जे छेईचा चार वेदेमा। हा, वा रे वा। उ छ मार दादीर गिदेमा। शाबास रे। मार दादी केलागी। केला, केला। सेवा भाया बोले आभाळ गरजच। वा, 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 वा। जगदंबा बोले वीज कडकच। मार गोरूर बीमारी होटो सरकच। का कोनी सरके? सरकच नी। सेवा भाया नाम काही बारक्याच काही? छेनी, छेनी। हा? वा। जगदंबा याडी नाम काही बारक्याच काही? छेनी, छेनी, छेनी। सरकणो लागच। वा, वा, वा। मार दादी दुसरी ओळीम केलागी। वा रे वा। जेता भाया बोले आभाळ गरजच, जेता भाया बोले आभाळ गरजच। जेता भाया बोले आभाळ गरजच, जेता भाया बोले आभाळ गरजच। सामका बोले वीज कडकच, अरे गोरूर बीमारी होटो सरकच, अरे गोरूर बीमारी होटो हे। सामका बोले वीज कडकच, अरे गोरूर बीमारी होटो सरकच। वा भाई वा, भाई वा। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। हे भाया बोले आभाळ गरजच, जेता भाया बोले आभाळ गरजच। जेता भाया बोले आभाळ गरजच, जेता भाया बोले आभाळ गरजच। होत सामका बोले वीज कडकच, अरे गोरूर बीमारी होटो सरकच, अरे गोरूर बीमारी होटो सरकच। हे सामका बोले वीज कडकच, अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे भाई वा। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। मार दादी दुसरी ओळीम केलागी। वा। काय केलागी? काय केला? जेता भाया बोले आभाळ गरजच। वा रे वा। हवा। हवा नी। वो गरजच। गरजच। पण वन भजेवाळो चावच। चावच, चावच। हा। वा। वन भजेवाळो चावच। वा रे वा। जन आपण मने भावेती भजे। हवा। तो आभाळ बी गरजच। गरजच, गरजच। पाणी पण पडच। वा। हवा नी। हवा नी। पण आपण सद्बुद्धीती भजानी। वा रे वा। मने भावेत भजाच काय? हा, भजानी, भजानी। भजानी। वा। हवानी। वा, वा, वा। आजिक मार दादी केलागी। हा, काय केला? माहुरे वाळो बोले आभाळ गरजच, माहुरे वाळो बोले आभाळ गरजच। माहुरे वाळो बोले आभाळ गरजच, माहुरे वाळो बोले आभाळ गरजच। अनुसया बोले वीज कडकच, मारे गोरूर बीमारी होटो सरकच, मारे गोरूर बीमारी होटो सरकच। हे अनुसया बोले वीज कडकच, मारे गोरूर बीमारी होटो सरकच। भाई वा। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। हो, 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 हो। अब निकले मार मामीर पिसा। हाव। हा, the मामी द, गडबड मत कर, आरामेती द। मामी काडी पिवशी आपदार। काय? याडी 50 रुपया मत दी मन कर ना। हा, मामारो न मार गोल्यारो। गजारो, गजारो। लेकले, हा, हा। नको नी। हा, गजानन संजय पवार, ई मारो भाई। ई मार भाई, ये बापूरो पोतो, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। दे दो रे बापू 50 रुपया। कर्ज न रकाळणू केरी। हा, लेजो, लेजो। आणि मार मामीर तो कनाईच न रकाळणू। हा, हा। बिचारी जीव तोडन देरीच। देरी, देरी, देरी। हा, हेल मामी, हेल। हा, सोड नी। मकत कोनी केरो तो बिंदास सोड। हा बा। हा, मग कोनी कोनी हो ना। हा, केनी, केनी। का बापू? हा, साहेबराव राठोड, ई मार नाना, ये मार नाना सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा, ज्योती धरमसिंग पवार, ये मामीर देखन, ई मामी सोड री साहेब। हा बने। पण पूर्ण हे नी। हा, पूर्ण। कमी हे दाब जो लप लप करत मार। हा बा।